रहनुमा मुस्लिम लीग नून एहसन इकबाल मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। पाकिस्तान और चाइना के ताल्लुकात बहुत ही करीबी और दोस्ताना और बरादराना है, लेकिन 2013 से पहले इनमें एक कमी थी कि हमारे दरमियान सियासी ताल्लुकात बुलंदियों की इंतहा पे थे, लेकिन उसमें इक़्तिसादी और मुआशी ताल्लुकात की बुनियाद बहुत कमज़ोर थी। CPEC ने चाइना पाकिस्तान रिलेशंस को स्ट्रेटेजिक इकोनॉमिक पार्टनरशिप में तब्दील किया और मुझे खुशी है कि 2013 और 18 के दरमियान हमारी हुकूमत के दौरान तकरीबन 29 अरब डॉलर की सरमायाकारी को मुल्क के अंदर CPEC की छतरी के नीचे मुमकिन बनाया गया। और आज के सेमिनार में जो मंसूबे शोकेस किए गए हैं ये तकरीबन 100% हमारे दौरे हुकूमत के हैं जो उसमें मुकम्मल हुए या जिनकी उसमें बुनियाद रखी गई। और मैं उम्मीद करता हूं कि जिस तरह आज हुकूमत ने उन तवानाई और इंफ्रास्ट्रक्चर के CPEC मंसूबों का अच्छे अल्फाज में जिक्र किया है जो मुकम्मल हुए हैं, इसी तरह CPEC को किसी भी तनाज़े से बालातर रखना चाहिए। चूँकि ये कौमी मंसूबा है, ये चीन और पाकिस्तान का इश्तराक है, इसमें हमें कोई भी तनाज़ा नहीं बनाना चाहिए। CPEC 2020 तक इंफ्रास्ट्रक्चर पे तवज्जो दे रहा था। जो लॉन्ग टर्म प्लान है उसके तहत 2020 और 2025 के दरमियान सनती ताउन को आगे बढ़ाना था, जिसकी बुनियाद उन 9 स्पेशल इकोनॉमिक जोन्स ने फराहम करनी है जिनकी निशानदही 2017 में हो चुकी थी। और हमारा फ़र्ज़ था कि 2020 तक 9 इकोनॉमिक जोन्स हम मुकम्मल कर लेते ताकि इन 5 सालों में भरपूर तरीके से सनती ताउन को आगे बढ़ाया जा सकता। मैं उम्मीद करता हूँ कि ये हुकूमत इन इकोनॉमिक जोन्स पे जो अभी तक नामुकम्मल हैं फौरी तौर पे इन सब को इंफ्रास्ट्रक्चर इनका मुकम्मल करेगी। और दूसरी अहम बात यह है कि अब चूँकि हम सरमायाकारी के फेज़ में हैं, इसमें हुकूमत की सियासी पसंद नापसंद का ताल्लुक़ नहीं है। जो बैनुल अक़वामी सरमायाकार है वो पुरकशिश मंडियों पे जाता है। पाकिस्तान को अपने ख़ित्ते में चाहे वियतनाम है, चाहे कंबोडिया है, लाओस है, चाहे बर्मा है, म्यांमार या दूसरे ममालिक, उनसे ज़्यादा पुरकशिश हमें बनाना है। और पुरकशिश बनाने के लिए सबसे पहली ज़रूरत बैनुल अक़वामी सरमायाकार को ये होती है कि आपकी करेंसी रेट स्टेबल हो। अगर किसी मुल्क की करेंसी लुढ़कती रहेगी, हर रोज़ उसमें तग़य्युर आएगा, तो कोई बैरूनी सरमायाकार नहीं आएगा। मुझे आज अफसोस हुआ है कि गवर्नर स्टेट बैंक फरमा रहे हैं कि डिवैल्यूएशन बुरी चीज़ नहीं है, क्योंकि इससे ओवरसीज़ पाकिस्तानी जो पैसा भेजते हैं उससे उनके रुपयों में इजाफा हो जाता है। मैं हैरान हूँ कि ये कौन सी मईशत है जो हमारे गवर्नर स्टेट बैंक हमें पढ़ा रहे हैं। चंद लाख लोगों की तरसीलात में तो शायद इजाफा हो जाता है, लेकिन डिवैल्यूएशन से जो 22 करोड़ अवाम की मईशत तबाह होती है, जो महंगाई मुल्क के अंदर बरपा होती है, उससे उन तरसीलात में जो इजाफा हुआ होता है वो भी खाया जाता है, बल्कि उससे ज़्यादा नुकसान हो जाता है। तो डिवैल्यूएशन हमारी जैसी मईशत के लिए तो ज़हर कातिल है। और एक्सचेंज रेट स्टेबिलिटी अगर नहीं होगी तो कोई बैरूनी सरमायाकार पाकिस्तान में सरमायाकारी करेगा। हम इकोनॉमिक जोन बना के बैठे होंगे, लेकिन बैनुल अक़वामी सरमायाकार हमारी तरफ से उड़ के चले जाएंगे या वो इधर का कभी रुख नहीं करेंगे, चूँकि हर रोज़ हमारा रुपया डॉलर के मुकाबले में लुढ़क रहा है। तो इसलिए मैं समझता हूँ कि हुकूमत का फ़र्ज़ है कि वो मुआशी बुनियादों को मुस्तहकम करे। अगर रुपया कमज़ोर होगा, मुल्क में अफरात ज़र बहुत ज़्यादा होगी, मुल्क की मईशत डामाडोल होगी, मुल्क की सिक्योरिटी सिचुएशन ठीक नहीं होगी, और सबसे बढ़कर ये कि खौफ और हरास की फ़ज़ा होगी,
اور جو ہمارے فیصلے ہیں وہ نہیں ہوں گے اور ملک میں بے یقینی ہوگی تو کبھی بیرونی سرمایہ کاری پاکستان میں نہیں آ سکتی. ان فیکٹرز کو ٹھیک کرنا پڑے گا. بتائیے گا کہ پی ڈی ایم جو ہے احتجاج کر رہی ہے، پہلے بھی احتجاج کیا تھا، جو اس بار آپ کا احتجاج ہے کیا لانگ مارچ کی جانب جائے گا یا اس سے پہلے یہ دوبارہ جو ہے ختم کر دیا؟ لانگ مارچ اگر کی ڈیٹ ہوگی تو کب تک آپ لانگ مارچ کریں گے؟ دیکھیے پی ڈی ایم نے عوامی احتجاج کا فیصلہ کیا اور اس کی وجہ اس وقت ملک کے اندر جو معاشی پالیسیاں اس حکومت کی ہیں، حکومت نے عوام پر مہنگائی کا ایٹم بم چلایا ہے اور ابھی آنے والے دنوں میں مزید ایٹم بم چلیں گے اور اس سے غریب، مزدور، کسان، متوسط طبقہ بری طرح کچلا جا چکا ہے اور اپوزیشن کا فرض ہے کہ وہ عوام کی آواز بنے، وہ غریبوں کی آواز بنے اور اس کے لیے ہم نے جو عوامی احتجاج کا پروگرام بنایا ہے وہ پورے ملک میں چلے گا اور اس کے اگلے مرحلے میں ہم انشاءاللہ تعالی اس کو ایکسپینڈ کریں گے اور پھر اس کی حتمی جو منزل ہے وہ اسلام آباد ہوگی. بڑا ایشو بنایا گیا کو چیلنج کیا ہے کہ ان کا جو کورٹ میں فیصلہ ہے لندن کورٹ میں، اگر وہ اس میں اپنے آپ کو بری سمجھتے ہیں تو یہاں پہ کیوں نہیں ضمانت کے لیے اپلائی کرتے، طریق سے طریق کیوں لے رہے ہیں، کیا کہیں گے؟ دیکھیے پاکستان میں جو احتساب کا نظام ہے اسے مذاق بنا دیا گیا ہے اور بدقسمتی سے آپ دیکھیے کہ ہماری پاکستان کے جو عدالتی نظام ہے، جو احتساب کا نظام ہے، اس پہ سوالیہ نشان اٹھائے جا رہے ہیں اور لندن میں عدالتوں سے شہباز شریف صاحب کو ریلیف مل رہا ہے اور پاکستان میں نیب احتساب گردی کے ذریعے جھوٹے مقدمے بنا رہا ہے اور وہ ساری ایویڈنس جو نیب نے اور ایف آئی اے نے لندن کے اداروں کو دی انہوں نے اٹھا کے ردی کی ٹوکری میں پھینک دی. تو انہیں تو شرمسار ہونا چاہیے بجائے یہ الزام لگائیں. میں کئی دفعہ کہہ چکا ہوں، میں ایک دفعہ پھر دہراتا ہوں کہ الحمدللہ ہمارے 5 سالوں میں ہم نے 3200 ارب روپے کی ڈیولپمنٹ کی ہے. اس 3200 ارب میں سے 32 پیسے کی کرپشن ثابت کریں. آج سی پیک کے اس سیمینار کے اندر جو منصوبے شو کیس کیے گئے ہیں، تقریباً 29 ارب ڈالر کی ہم نے سی پیک منصوبوں کی سرمایہ کاری کی ہے. اس 29 ارب ڈالر میں سے 29 سینٹ کی بدعنوانی اور کرپشن ثابت کریں، ہم قومی مجرم ہوں گے. لیکن ٹی وی پہ آ کے